ओम बृहस्पति अतियदर्यो अरुहाद्यमद्विभाविकृतमज्जनेषु यद्दीदयक्षवसरद प्रजातत तस्मात् द्रविणन्धेः चित्रं ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विधीमतस्वचोभेन आवह सबुद्धिया उपमा अस्य विष्ठास्ततश्चैवनगतश्चविवः इन्द्रं वो विश्वतस्परिहवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः सिद्धदेवता प्रत्यधिदेवता सहिता सूर्यग्रहस्य उत्तरदिग्भागे सूर्यग्रहस्य उत्तरदिग्भागे बृहस्पतिग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम शुक्रन्ते अन्यद्यजदन्ते अन्यद्विषरूपे अहनीद्योरिवासि विश्वाहिमाजावस्मदावो भद्राते भोजन्निहरातिरस्तु इन्द्राणी मासुनारजोसुपत्नी महमश्रवं नश्यस्यापरञ्जन जलदामरदेवतिः इन्द्रमरुतुवह्यपाहि सोमं यथाशार्याते अभिवस्वतस्या तव प्रणीति तपशोरशरमन्नाभिभासन्ति कवयस्तु यज्ञाः अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता सूर्यग्रहस्य प्राग्दिग्भागे सूर्यग्रहस्य प्राग्दिग्भागे शुक्रग्रहमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम शमग्निरग्निभिस्कर्च्छन्नस्तपतु सूर्यः शम्बातो भात्परभावस्वतः